तो जैसे मंत्रिमंडल के विस्तार भइल बा वैसे ही देवी देवता में भैया मंत्रिमंडल के विस्तार भइल राष्ट्रपति बाबा भोलेनाथ के बनावल गइल राष्ट्रपति बाबा भोलेनाथ महादेव जी के बनावल गइल प्रधानमंत्री हमारा विष्णु जी के बनावल गइल मुख्यमंत्री भगवान इंद्र जी के बनावल गइल माने देवता के मेन मुखिया मुख्यमंत्री भगवान इंद्र के बनावल गइल सूचना एवं प्रसारण मंत्री माने काने काने फुसके वाला हेलो हेलो देखते बानी हेलो सूचना एवं प्रसारण मंत्री हमरा बाबा नारद जी के बनावल गइल ऊर्जा मंत्री भगवान नारायण जी के जिनका सूर्य महाराज कहला सूर्यदेव जी के ऊर्जा मंत्री बनावल गइल गृह और उद्योग मंत्री बाबा विश्वकर्मा जी के न्याय मंत्री यमराज जी के और शिक्षा और स्वास्थ्य मंत्री माता सरस्वती जी के बनावल वित्त एवं वाणिज्य मंत्री लक्ष्मी जी के और रक्षा मंत्री दुर्गा जी के तो हनुमानो जी के नंबर आ गए तो कहले बबुआ तोहो कुछ पद ले ला तो कहले कि ना तू लोग पद में हद रह भाई हम निष्पक्ष आदमी हैं निर्दलीय लड़ लेंगे कबूल है अल्टी पलटी हम ना माने तो उहे हनुमान जी से लेकर बड़ा गीत के भाव लगल अरे हैरान हूँ मैं आपसे जुल्फों को देखकर झूली अरे इसको घटा कहूँ तो इसको घटा अरे घटाओ को क्या कहूं हैरान साफ घोटो आपकी जुल्फों को देखकर सभा लागल रहे भगवान राम रावण के मार के अयोध्या में आइले बैठल रहने आसन लागल रहे हनुमान जी बैठल रहे विभीषण जी भी बैठल रहे माता जानकी माता सीता अपना अमूल्य हार जकरा मोल ना हो अनमोल हार निकाल के हनुमान जी के हाथ में धरा दिया जब हाथ में धरैले हनुमान जी माला के लेके माला के तोड़े लगले जब माला के तोड़े लगले तो विभीषण जी कहले करे ई मालावा काहे तोड़ा तरह तो कहले कि काहे तोड़ा नहीं हो काहे से कि एकरा में भगवान होवे एकरा में माता जगत जननी सीता नइखे बाड़ी ना कहले कि तहरा लगे बाड़ी तहरा लगे भगवान राम बाड़न उहे हनुमान जी कहत रे का हनुमान जी का कहले का हो कि सिया राम बाटे अंदर हनुमान जी कहले हे लंकापति राज रावण बुझ जाए हे रावण का भाई विभीषण ये हनुमान है हनुमान जी कहले का कहले कि देखो हमारा लगे राम बाड़े की ना बाड़े मलवा गाँव रहे मलवा तनी उधर रख बड़ी ही सुंदर कलाकार हमरा बगेड़ा बाबू उठ जा चाचा उठ जा खड़े उठ जा पैसा रउआ को आपको देना नहीं है बस दिन दोगुना रात चौतनी ताली बजा दे तनी का नाम पर ताली बजा दे गाना पर एहो डांस करो पूरा अपना जिंदगी चाचा बिता दिहले गीत गौनई में हां जी अनुराग बा तब ऐसा मन बा कि समाज में रहे समाज में इज्जत मिले समाज में मान मिले समाज में पद मिले समाज में प्रतिष्ठा मिले इनका इतना माने घर बिहार में घूमने वाला कोई है अभी ना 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 हो वाला प्यास के साथ सब कुछ तो प्यास के मिलल बा कुछ लागत है नहीं ना तो ऐसा गुण इनका अंदर बा कि अपना गुण के बदौलत इतना पब्लिक के बीच में जब धोती हे तरी मारे ले तो ये सब तो हो तरी खत्म हो जाए कि सब समयाना के चोप हिल जाला कहे के का उठ जाई बंसी बाबू वो उठ जाई
बेली तनी ब्यास जी के नाम बता ली तनी बजा दी क्षेत्र के माननीय ब्यास वाला इरावरे के क्षेत्र के है। हां तनी ब्यास जी के नाम पर जोरदार ताली ऐसे हां दे तालियां जय हो हर हर बहुत बड़ा बबुआ हां उ है हनुमान जी कहले का कहले हनुमान जी अरे तो सिया राम बाटे अंदर कहले ह बात बंद हनुमान जी का कहले का अरे तो सिया राम बाटे किसी राम हजारों रुपया के पुरस्कार हमारा बड़ा कभी नाम बताए थे भैया हां अनुज बाबू की तरफ से हजारों रुपया का पुरस्कार आई था अनुज बाबू के चरण में ए लेगा की तरफ से बार-बार वंदन अभिनंदन रही जय हो लेगा कहले कि बाबा ए बाबा रवा इतने ना कोई नहीं तो विभीषण इतना बात कहले तो रवा विभीषण जी के प्रमाण बतौली हाय का बतौले का कहले कि एकरा में राम नहीं खन ना एकरा में भगवान राम नहीं खन माता सिया नहीं खन ना तू कहता कि माला अनमोल बा का कहले हनुमान जी का अरे माला के लगले तोड़े अमनिया में लगले कहले कि एकरा में राम नहीं थे एमे नहीं थे रामचंद्र हनुमान जी के सुमरन बा मरल लेखता ना पर्वत बेकार ना।